एक रोचक कविता और वा ई सत्य घटना रे माथे आधारित आपरे हामी प्रस्तुत करूं। बाड़मेर रे मोने, इण कविता री भाषा भी उठा री जावे। बाड़मेर रे मोने कोई दो जाट भाई हा, काका बाबों रा, वे एक छोटी बात हारू आपस में लड़ीज गया और लड़ीज कुटीज गया, मुकदमा हो गया, मुकदमा रे मोने बर्बादी वे और आखिर रे मोने वांरे राजीपो इज गांव में इज करनो पड़ियो। तो उणी कविता महाकवि भंवरदान जी झिणकली मधुकर वांरी बणायोड़ी और आ कविता वांरी 1961 में बणायोड़ी है। म्हारो जन्म है 1961 रो और हमें मैं 60 में 1 साल कम हूँ, यानी म्हारे जन्म रे समय री बात है, लगभग 60 साल पहला री। उण टाइम में भंवरदान जी भारतीय स्टेट बैंक बालोतरा रे मोने सर्विस करता और वांरे पड़ोस में ही आ बात हुई, वे भी उठे गया पंचायती रे मोने और वांने बंधुओं ने भेळा बेवण री कोशिश करी, पण बात बणी कोनी। तो एक बात और निवेदन करूं, सीधी सी बात है, जाट जकी कौम है, वा हृदय री बड़ी पवित्र और निश्छल कौम है और सूरवीर भी है। सूरवीर और निश्छलता, हृदय रो प्रेम। कविराजा बांकीदास जी एक गीत में उण टाइम रे मोने कह्यो, चौक तणा सिरदार चौधरी और चौधरियों सूं फाबे चौक। चौक री हताई रा ए चौधरी सिरदार है। तो आ कविता जकी वांरे लड़ाई हुई, उणरो रोचक वर्णन, कीकर लड़ाई हुई, कीकर है जको वे मुकदमे में अळूझिया, कितनी परेशानियों आई, बर्बादी हुई और आखिर में राजीपो होयो। तो आ एक कविता है, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी में। कि खेतरड़े में बड़ी खोपियां, ग्वार बाजरी खाली, अर गोदा रे मगने के बेटे गमने काढ़ी गाली। चौधरियां दो जूत चेपिया, छोरो टिर गयो दाढ़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। अर मन तो करे बापड़े मगने पगां पोतियो मेल्यो, अर जीं बेळा मगने की जाखड़ छोरे को पग झेल्यो, अर दे मोसो बोली वा डोसी के बंधवा देजे बेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। गोदम सुणे गाम का आया, जबरी जुड़ी पंचाती, 10 रुपया का डोडा पीग्या, बण वादी प्रतिवादी, अर चाय चिलम का बो चेला, कुण सुलझावे उलझोड़ी ने, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। मास्टर मल्ला को बेली, सरपंच संपत्ति राखे, पटवारी बोतल को प्रेमी, जित चाखे बित झांके, अर मोटोड़ी मूछाळो ठाकर बणे पारखो बेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। अब ऊ जावे मुकदमो करण ने के ऊनो खत्तो बांध पिछेड़ी, पूठ्यो पैर पिछोड़ी को, 20 हाथ लट्ठे को बांध्यो, जबर पोतियो जोड़ी को, गळे हांसली कंठी घाती, बेड़ी पांव खबेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। गोथळियो जरदे को भर गुदड़ी मां चिलम घुसेड़ी, कसूटा मां नोट घातिया, सांभी डांग सांगेड़ी, अर पांच सोगरा पल्ला बांध्या, अर पाणी भरियो देड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। आगे है के जातां पाण थाणे में झांक्यो पीए अमल सिपाही, मुंशी जी मतलब की बातां सानी में समझाई, अर पैसा की किंगे परवा, खूब कमाया खेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। मुंशी जी कह्यो नाणो लागी, जणो कह्यो मैं घणा ही कमायोड़ा दे देऊं। अर नाणो देख थाणो रीझ्यो, अगराज्यो थाणेदार, पया मिले जणो पछे ठाईजे। और ऑर्डर सुणता पाण सिपाही त्यार हुआ दो चार, मुलजिम पकड़्यो जाय मोटियों, और बांधे हाथ मुंजेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी में। चूंत चात चालाण चेपियो, मगने के चढ़ गई डापी, अर मोटा बोल पांतरे जाखड़ मांगण आ गई माफी, अर गमने की लाडी को गहणो पूग्यो सेठ की पेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी में। पहली बार शहर मां पूग्यो, बूझे वकील की ढाणी। अब मुकदमो तो हो गयो, थाणे जायन मुलजिम ने पकड़ लियो, पण वकील करनो पड़ी, जण उठे गयो। पहली बार शहर मां पूग्यो, बूझे वकील की ढाणी, पगे चाढ़्यो घी को पावो, ऊनो खेस ओढ़ाणी, अर मूर्ख कमावे मल्ला खावे, मौज उड़ावे मेड़ी में, डिब्बे वाली बीं ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी। और अब जका लिखे बाबू वांरो वर्णन, लिखणिया पैसा का लोभी, आडी मीट उडीके, मोटोड़े अफसर की मोटर, खर्चो किंगे घरके, और चपरासी चाबां की खातिर नी पटकण दे नेड़ी ने, डिब्बे वाली बी ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी में। बरस 5 पेशा में बीत्या, पड़ गया खांचा ढीला, उजड़ मां मार्ग कर काढ़्या जां मोटर का चीला, अर गरजां कर कर गवा थापियो गोमाराम गंजेड़ी ने, डिब्बे वाली बी ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। डांगर टाट लरड़ियां बेची बो बळदां की जोड़ी, उगे राज पावरो मांगे बी वकील की घोड़ी, अर एहलकार खंडां का खाऊ गिटग्या मुर्क्यां बेड़ी ने, डिब्बे वाली बी ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। आ हालत हुई, हेंग चीजों बिकी। कर काढ़्यो मगने को कर्जो और खुद कर्जे में डूब्यो, ऊने बूने अर्जां करतो टेटर हुई गयो डूबो, अर केस केस मो केस अड़ूज्या गाडर फंसी ककेड़ी में, डिब्बे वाली बी ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी में। पंच सभी थाका पाड़ोसी समझ्या नी समझावे, असली पंच पचीसो आयो बैर भाव बिसरावे। पचीसो काळ पड़ियो, लुटीज गया, बर्बाद हो गया, जणो राजीपो होयो। पंच सभी थाका पाड़ोसी समझ्या नी समझावे, असली पंच पचीसो आयो बैर भाव बिसरावे। अब मगनो ने गमनो मिलके खोदे धूड़ खंदेड़ी में, डिब्बे वाली बी ढाणी को चाल्यो जाट कचेड़ी ने। अब कवि के, कळे फसाद करो मत करसां, कळे किया नी वे, कळे करे मत जावो कचेड़ी, रैयत बणने रेवे, अर बारठ भंवर दान के बांधव, अब मत उलझो एड़ी में, डिब्बे वाली बी ढाणी को, अर चाल्यो जाट कचेड़ी में। धन्यवाद।